इंदे बाद अ'ऊं निवेदन करने लगी रहा बड़े आदरा साहित एस.के. गौतम जी, जो हमारे दिल्ली दे कवि, युवा कवि, अ'ऊं निवेदन करूं भी आओ, अपनी कविता सुनाओ, एस.के. गौतम। मैं अपनी कविता ते पैह्ले चंद लाइनां इत्थूं बैठे महान कवियां, हिमाचल कल्याण सभा दे संचालकां ते श्रोतियां दी नजर करदा हां। एह् एचके सभा दी छतरी ऐ, जिदी छां ते कट्ठे होए ने। एह् एचके सभा दी छतरी ऐ, जिदी छां ते कट्ठे होए ने। ये डोगरा साहब दी मेहनत है, ये डोगरा साहब दी मेहनत है, इन्हां प्यार दे बूटे बोए ने। धन्नवाद करां इन्हां कवियां दा, धन्नवाद करां इन्हां कवियां दा जिन्हां महफल दे विच रंग भरना। धन्नवाद करां इन्हां श्रोतियां दा जिन्हां कविता दा रसपान करना। बहुत अच्छे, क्या बात है, बहुत अच्छे, बहुत बढ़िया। मेरी कविता अम्मा जो नजर है, अम्मा दे दुख। मेरी कविता दा नां है अम्मा दे दुख। अम्मा दे दुख सुना, अम्मा जो गले लगाई लेआ। अम्मा दे दुख सुना, अम्मा जो गले लगाई लेआ। बापुएं भी बड़े दुख झल्ले, दो बोल प्यारे दे गलाई लेआ। अम्मा दे दुख सुना, अम्मा जो गले लगाई लेआ। बापुएं भी बड़े दुख झल्ले, दो बोल प्यारे दे गलाई लेआ। अम्मा कदी सुख नहीं दिखेआ, बच्चेआं पाले ने पालदी रेही। अम्मा कदी सुख नहीं दिखेआ, बच्चेआं जो प्यारे ने पालदी रेही। बच्चेआं दे रस्ते च लो करने ताईं अपने आपे जो जालदी रेही। बच्चेआं दे रस्ते च लो करने ताईं अपने आपे जो जालदी रेही। जैलू असां लैंदे अप्पू जो कपड़े, तां अम्मा जो 200 स्याई देआ। जैलू असां लैंदे अप्पू जो कपड़े, तां अम्मा जो दो थोक स्याई देआ। बापुए जो भी लेई देआ, पजामा कुर्ता कन्नै स्वेटर बनाई देआ। अम्मा दे दुख सुना, अम्मा जो गले लगाई लेआ। बापुए भी बड़े दुख झल्ले, दो बोल प्यारे दे गलाई लेआ। अम्मा बच्चे पाले कन्नै बड्डे अफसर बनाई दित्ते। अम्मा बच्चे पाले कन्नै बड्डे अफसर बनाई दित्ते। सरकारा दिया सेवा च लगी गए, मूंढेआं सटार लुआई दित्ते। सरकारा दिया सेवा च लगी गए, मूंढेआं सटार लुआई दित्ते। जैलू औंदी मुंडुए दी चिट्ठी, तां गलांदी पढ़ी कन्नै सुनाई देआ। पता नहीं मुन्नू कुस हाले च ऐ, पता नहीं मुन्नू कुस हाले च ऐ, सारियां गल्लां सुनाई देआ। अम्मा दे दुख सुना, अम्मा जो गले लगाई लेआ। बापुआं भी बड़े दुख झल्ले, दो बोल प्यारे दे गलाई लेआ। पुत्तरें देसी दिया सेवा करदेआं, पुत्तरें देसी दिया सेवा करदेआं, मौतों जो गले लगाई लेआ। हुन बापू भी स्याना होई गया, भगवान ने उप्परे सदाई लेआ। पुत्तरें देसी दिया सेवा करदेआं मौता जो गले लगाई लेआ। हुन बापू भी स्याना होई गया, भगवान ने उप्परे सदाई लेआ। अम्मा रह गई रोंदी कल्ली, अम्मा रह गई रोंदी कल्ली, दुक्खां दे प्हाड़ें दबाई लेआ। गुआलियां बचालियां रोंदी रैंह्दी, दुखे जो साथी बनाई लेआ। अम्मा दे दुख सुना, अम्मा जो गले लगाई लेआ। बापुआं भी बड़े दुख झल्ले, दो बोल प्यारे दे गलाई लेआ। हुन क्या करे अम्मा कल्ली, हुन क्या करे अम्मा कल्ली, बसदे घर से ढेई गए। हुन क्या करे अम्मा कल्ली, बसदे घर से ढेई गए। जित्थू लगे रैंह्दे थे मेले, खंडर उत्थू रेही गए। जित्थू लगे रैंह्दे थे मेले, खंडर उत्थू रेही गए। कुण लुआए अम्मा जो पैंशन, कुण लुआए अम्मा जो पैंशन, पंचायत मौजां मारा दी। पंचायता च जो कम्म करना चाहिदे, पर भाने लाई ने टाला दी। पंचायता च जो कम्म करना चाहिदे, पर भाने लाई ने टाला दी। मेरी एह् गल्ल सरकारा बल, मेरी एह् गल्ल सरकारा बल, कविता दे रस्ते पुजाई देआ। एह् गल्ल नहीं ऐ इक्की अम्मा दी, एह् गल्ल नहीं ऐ इक्की अम्मा दी। सारियां अम्मा दी लिस्ट बनाई लेआ। बजुर्गां दे कम्म पंचायत घरें जाई ना करे, क्योंकि बजुर्ग चली फिरी नहीं सकदे, उम्र ज्यादा होई जंदी, कदी 100 साल होई जंदी, 95 साल होई जंदी, तो उन्हां दे कम्म कौन करे? बजुर्गां दे कम्म पंचायतां जो घरें जाई ना करना चाहिदे। पंचायतां जो हुक्म सुनाई देआ, अम्मा दे दुख सुना, अम्मा जो गले लगाई लेआ। बापुआं भी बड़े दुख झल्ले, दो बोल प्यारे दे गलाई लेआ। बापुआं भी बड़े दुख झल्ले, दो बोल प्यारे दे गलाई लेआ। धन्यवाद।